होता है। सर्दी, खांसी, मलेरिया, टाइफाइड, ये जो बड़े बड़े जो हमारे शरीर में कई ठन दिखे, हमें दिखे नहीं, पर रहिथे जरूर। तो ओकर खाए से होथे, ओकर धीरे धीरे, धीरे धीरे वो जड़ रहिथे, ओकर जड़ ला खतम करथे। सभी ध्यान से सुनत हो, ध्यान दो भाई। तुलसी एक पेड़ नहीं, गमला में, आपके घर में छत है, छत के ऊपर रख दो, और नीचे में भी तुलसी चौरा बनाओ। एक ठन तुलसी के पौधा से काम नहीं चले, घर में बहुत झन हन तो बहुत पौधा रहना चाहिए। तुलसी रहे से भी बहुत हमारे घर ला सुख, शांति, समृद्धि देथे। पांच सात पत्ता जरूर सभी आदत डालाओ सभी लइका मन में, और बड़े मन भी खाओ। जल चढ़ा लो थोड़ा, घर में जल ह रहिथे, जैसन भी है, तांबा के लोटा है, तांबा में नहीं है, जैसे भी घर में जेन व्यवस्था है भगवान के, माता पिता का आशीर्वाद से, तो ओला जरूर जल देके सात पत्ता, पांच पत्ता खाना है और पानी पीना है भाई। पत्ता खा के छोड़ना नहीं है चबा के, ओला पानी पी के पेट में ले जाना है। सुनत हो नहीं सब झन? हाँ। हाँ, खाओ ना सब कोई। अब देख, मैं का कहता हूँ, मोर घर में तुलसी अगर पौधा नहीं है तो बीज लाने हो, बीज ला भी कूट ला मिक्सी या में कहीं में, घर में जैसे साधन है, पीस के ओला डब्बा में रख लो और एक चुटकी, अगर तुलसी पत्ता नहीं खा सकत हो तो तुलसी के बीजा ह तो मिलत है, उपलब्ध है। तरिया में ठंडा कर देथे। कई झन ला हमर गांव देखे हन, तुलसी ला पुराना होथे ना, तो तरियच में लेगथे। अउ तो ओकर से अच्छा तुलसी के लकड़ी ला ककरो शरीर ह जल देथे ना भगवान घर, तो वो बिछाए काम भी आथे। अउ बीजा ह हमर शरीर के 800 बीमारी ह, शरीर में छोटे मोटे कई 800 हमारे पास बीमारी रहिथे, ओला धीरे धीरे करके दूर कर देथे, खदेड़ देथे। कोन ह? तुलसी के पत्ता ह अउ तुलसी के बीज ह। सभी ध्यान से सुनो। हरिओम। ए भाई हो, विद्यार्थी मन भी अउ बड़े मन भी, सब झन सुनो भाई, आप मन के बात बताए जात हे, बीमारी के जड़ ह कैसे दूर होथे फोकट में भी। अब फोकट है भाई, पैसा नहीं लगे, घर में तुलसी जरूर हवय, तुलसी के बीजा भी मिल जाथे, लेकिन हम ओकर उपयोग ला नहीं जानन, तब फायदा नहीं लेथन। आज से सब झन फायदा ले सीखो, अपन घर में लक्ष्मी माता ला बराबर बैठे, आपके घर में सुख शांति रहे और बच्चा मन ला संस्कार मिले। यही हमर उद्देश्य है। हमर देश में अंग्रेजी विदेश के दवाई मन आवत हे, अउ हमर देश के ये सब चीज मन हमें उही मन बना बना के हमर बर भेजत हे। अंग्रेजी दवाई कितना महंगा महंगा में लेके अउ उही ला खावत होता है ने, पैसा सब उती जावत हे। अउ स्वास्थ्य ह पूरा पूरा ठीक भी नहीं हो, कई ठन दवाई ला ले लेथो महंगा महंगा तब हो। तो ये सब बात हवे छोटे छोटे। घुटना में दर्द रहिथे तो का करना चाहिए? तुलसी या मेथी दाना। देखो, डॉक्टर जी बोलिस, हमारे पास एक डॉक्टर आए, वो बोलिस का है, जेला अभी तकलीफ ज्यादा बढ़ जाथे ठंड के दिन में, घुटना में, कमर में, तो का करहूँ, आधा किलो, 1 किलो ले लो मेथी। मेथी तो 50 और 60 रुपए में, दुकानदार हो, 60 रुपए है किलो थोक में। 1 किलो लाओ, 60 रुपया के मेथी बीजा ह, और 1 चम्मच ओला भिंगाना है रात में, और सुबह का उबाल सकते हो तो उबाल देना, नहीं तो उबाल दो तो गर्म पानी तो उबालथो तैसे ही पीना है छान के, या वो करे शुद्ध पीना है भाई, नहीं फेंकना है। तो वो मेथी बीजा ला तो घुटना के जो दर्द है वो धीरे धीरे कंट्रोल होथे, ऐसे हमर शास्त्र में बताए गए ये बात ला। सभी ध्यान रखू, जेला भी घुटना के दर्द है, ये कमर के दर्द है, गांठ गांठ में जो दर्द नहीं होथे, तो वो तुलसी, मेथी दाना, 1 किलो मेथी दाना रख लो, 1 महीना से ज्यादा पूर जाही तुमन ला, सुबह शाम भी पीहू। अभी भिंगो दे हो पानी में और सुबह ओला उबाल दो, चाय ला पीथो तैसने टाइप में, चाय ला पीथो तैसने उबाल के ओला पीना है बस। पीस सकथो तो पीस भी देना, कूट के ओला डुबाना है, ठीक है। ये हमर घुटना के डॉक्टर साहब बताइस हे, तो एकर बात ला मैं याद आगे तो बतात हूँ आप मन ला। और आप मन ला बताया तुलसी के फायदा, ओकर साथ बहुत सारा फायदा है। बच्चा मन ला अभी से आदत डालो, जतका भी यहाँ सियान और लइका सब झन ला कल से पता चलना चाहिए कि तुलसी खाए के प्रयोग है। अब नहीं खात रहे, नहीं खा, अब शुरू करो भाई। तुलसी पत्ता सस्ता है, कड़ुआ भी नहीं रहे, नीम हतका तो कड़ू रहिथे, रहिथे कि नहीं रहे? तुलसी उतना कड़वा नहीं है, मैं खाता हूँ भाई, पता है मोला।